पापा। कित है बेटा पापा? पापा कोन्या। पापा, आप कित चले गए थे? बेटा, मैं तेरा पापा कोनी, गलतफहमी होगी तेरे। भाई, थारा लोग लुगाइयां के चक्कर में इन बाळकां की क्यों वो कर रहे हो थम? क्यूकर संभालूंगी मैं, डर लागे है। कदी फेर हंगामा ना कर दे, के जवाब दूंगी मैं माँ ने? क्यों चले गए आप छोड़ के? जाना ही था तो मन्ने भी साथ ले जाते। कमाल हो गया भाई, हमने तो कदी इसा देख्या कोनी भाई, दूसरे का बच्चा किसी ने बाप कह दे। पापा, मन्ने छोड़ के तो नहीं जाओगे? और अपना घर ना चाल के संभाल ले। तू भूल सके से, मैं नी। अरे डूब के मर जा। जो इंसान अपनी लुगाई ने नू कह दे है, तू मेरा दोस्त की गैल सो जा, वो माणस है के? तेरा दिमाग खराब हो रहा है के? तेरे आगे हाथ जोड़ूं, हमने म्हारा हाल पर छोड़ दे। मेरा बेटा, ये मेरे धोरे तो ना जाओगा ना तू किते? ना माँ, मैं कित्ते कोन जाऊं। बेटा, मेरा बेटा आ गया ना। माँ, मैं कित्ते कोन जाऊं। थारा बेटा कोनी हो, और कोई है। दिव्या ठीक कहण लाग रही तमन्ना, मैं फर्राटा हूँ। हाँ, निकाल या टी शर्ट, मैं भी तो देखूं मेरा फर्राटा है कि ना। कोई है? हाँ जनाब, आ जाओ। फोन किसने करया था? जी, मन्ने ही करया था। हाँ जी, बोलो, क्या परेशानी है, क्यों फोन करया था? जी, वो पुलिस? पुलिस किसने बुलाई है? बाबू, मन्ने बुलाई है पुलिस। जी, मेरे पति का एक्सीडेंट हो गया था 6 महीने पहले और उसकी मौत हो गई थी। अर यो शख्स नू कह रहा है, मैं तेरा पति हूँ, क्योंकि इसकी शकल उन तै मिले है। हाँ, आप कौन हो मासे? मैं फर्राटा, इसका पति। तो 6 महीने तक कित था मेरे भाई? अर एकदम प्रकट होने का कोई विशेष कारण? 6 महीने पहले मेरे साथ एक हादसा हो गया था, जिसमें मेरी याददाश्त चली गई थी, लेकिन जिसने मैं बचाया, उस शख्स की वजह से आज अपनी पुरानी पहचान पा सक्या हूँ। अच्छा, तो यो हादसा आपके गेल्या कित सी होया था? जी, भैणी तो तोशाम जाण आले रास्ते पे किते होया था, पक्की याद कोनी मेरे। तो साची साची बता, उस दिन के होया था? मेरे तो जी बस इतना याद है, हादसे ने 6 एक महीने हो गए, मेरी गाड़ी खाई में पलट गई थी। जी, फिर आपने ऐसा क्यों लगा है कि वो आपका पति कोनी? जी, मेरी आंख्यां के सामने मेरे पति का दाह संस्कार हुआ था, उसकी लाश मैंने आच्छी ढाल देखी थी। मैं किस तरह मान लूं कि वो मेरा पति है? अच्छा, तो एक यह वजह है या कुछ और भी है? के मतलब जनाब? मैडम जी, कई बार ऐसा हो है कि हम लाश की शिनाख्त अच्छे तरह ना कर पाते और आपां गलत इंसान ने पहचान लिया। हाँ, आपने लाश को अच्छे तरह देखा था कि नहीं? जी, लाश बहुत बुरी हालात में थी, हाथ के घड़ी और कड़े ते पहचान करी थी। तो फिर आपके पति की डेथ किस तारीख को हुई थी? जी, इनका पति तो मैं हूँ और जिंदा हूँ, मरया कित हूँ मैं? चुप रह, तू मेरा पति कोन्या, दिमाग खराब करने की जरूरत ना है। ओ भाई, जब तक म्हारी तहकीकात पूरी नहीं हो जाए ना, तू असली है कि नकली, तब तक कोई रिश्ते काटने की कोशिश ना करे, चुपचाप खड़ा रहे। हाँ बहन जी, पहचानो इस शख्स ने कि कौन है यो? हाँ साहब, यो मेरा भाई फर्राटा ही है। मैं उन कलाइयां ने किस तरह भूल सकूं हूँ, जिन पे कई सालां तै राखी बांधती आई हूँ। बहन जी, आप इतने यकीन तै क्यूकर कह रहे हो कि वो आपका भाई है, और आपकी भाभी मना करने लग रही है कि मेरा पति कोनी? जनाब, मैं तो अपना भाई के साथ पिछले 20 साल तै पली हूँ, और मेरी भाभी या तो 7 साल तै आई है। इससे ज्यादा परख तो मन्ने है, मन्ने पहचान मेरा भाई की। देखो मैडम जी, मामला बहुत पेचीदा है, इस खातर मन्ने बहुत पापड़ बेलने पड़ेंगे। इस केस से संबंधित आपका धोरै कोई भी दस्तावेज है ना, आप मन्ने दे दो, जब मैं आगे कार्रवाई कर पाऊंगा। ठीक है जनाब, पर इस बेरुपिया तै कह दो मेरे घर के आसपास भी नजर नहीं आओगा। अरे भाई, तू फर्राटा है, जो कुछ भी है, 6 महीने तक कित रहा था, मन्ने एक एक मिनट का हिसाब चाहिए। आई बात समझ में? ठीक है जी। देखो जी, आप सुबह दोनों जने थाने में आ जियो, मैं अपने बड़े अधिकारी तै बात करके इस केस ने आगे बढ़ाने की कोशिश करूंगा। जनाब, मेरा भाई कित्ते कोन जावे, अड़े ही रहोगा। देखो बहन जी, यो इब कंफर्म नहीं होया है कि यो आपका भाई है। जब तक केस शीशे की तरह साफ नहीं हो जाएगा, तब तक यो घर तै दूर रहेगा। मैं कड़े जाऊंगा साहब, यो घर उतना ही मेरा भी है जितना इसका है। या तो नासमझ है जी, आप वो ही करो जो कानून के हिसाब तै ठीक है। देख लो मैडम, आपके घर आले आपका साथ कोनी। ठीक है बरखुरदार, तू मेरे गैल्यां चाल, तेरी स्टेटमेंट आज लेवांगे। कित लेके चालोगे सर? अरे थाने में चाल, और के तन्ने बरात में ले जाऊंगा? जनाब, म्हारी बहू तो होली बावली, अर यो मेरा ए छोरा है, आड़े रहोगा यो, कित्ते कोन जा। ठीक है सर जी, मेरा भाई कित्ते कोन जा थारी गैल। हाँ मैडम जी, आप भी याद करके कागजात थाने में ले आइयो। कोई बात ना जी, मैं ले आऊंगी। चलो। ठीक है साहब। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। वो घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। दिव्या। हाँ बोल। के बात होगी? कुछ ना, क्या हुआ था? तू इतनी नाराज क्यों हो रही है? इब भी नाराज है के उस बात ते? क्यों, मैं क्यों नाराज होऊं थी? ठीक सूं मैं तो। दिव्या, तू समझण की कोशिश कर, वो सब करना जरूरी था, इससे में अपने घर की भलाई है। ले ली होगी तन्ने भलाई, गाड़ दी होगी तन्ने झंडे, मेरे भाई ने घर तै काढ़ के ना। दिव्या, वो तेरा भाई कोन था, उसके रूप में कोई बेरुपया था। तू मान इस बात ने। मान ली भाभी तेरी सारी, और अब मैं भी तेरी गैल जिदणा कोन चाहूँ। उस्से दिन घणी जिद ली थी, इब के फायदा है, तन्ने तो अपनी चलाणी। चलाण आली कौन सी बात है इसमें? तो एक भाण अपना भाई ने ना पहचानेगी के? तो एक पत्नी अपना पति ने ना पिछाणेगी के? तू अपनी से जिद पड़ी रह। हाँ तो गुरु, इब बता, असली माजरा के है? साहब, यो माजरा तो मेरे समझ में कोनी आ रहा, तमन्ना मन्ने पिछाणन तै क्यों नाटै है? तेरा नाम सच में फराटा है ना, अक किमे और सै? सर, मैं फराटा ही हूँ, अर मैं झूठ क्यों बोलूँगा, मन्ने के मिल जाएगा? जनाबे आली, तू तो न्यू कह था, मेरी याददाश्त जा रही है, पर तेरा नाम कुकर याद सै? यो असली तो है ना? जै इसमें कोई जालसाजी पाई, मन्ने तो जाणा ही है। इंस्पेक्टर सुमित कह दिया करें, देही पे खाल नहीं पाओगी। हाँ जनाब, अगर मैं झूठा हूँ तो मन्ने आपकी सारी सजा मंजूर है। जब तेरे कने तेरी पहचान का सबूत था, तो इतने दिन तै छुप क्यों रहा था तू? सर, मैंने बताया तो था, उस रोड एक्सीडेंट में मेरी याददाश्त चली गई थी। चल, तू मन्ने एक बात बता, तेरी पत्नी का चाल चलन किसाक सै? मेरा कहण का मतलब, शादी तै पहले या शादी के बाद कोई लफड़ा लुफड़ा तो नहीं था? ना साहब, मेरी शादी के 7 साल के सफर में मन्ने कद्दे भी इसा कोन लाग्या अक वा मेरे तै प्यार नहीं करदी हो। उसने तो मेरे तै 1 मिनट भी अलग रहना पसंद कोन था, पर भगवान जाने ईब के हो गया। जब सब कुछ थारे बीच में ठीक ठाक था, तो फिर या नौबत आई क्यूकर? के बताऊं साहब, मेरे खातर भी यो तमन्ना का शक एक पहेली बन रहा है। कदे इसी बात तो ना है, तेरी मौत की खबर के बाद किसी और के गैल संपर्क में आ गई हो, जब तन्ने इग्नोर कर रही हो या? इस बारे में साहब मैं कुछ भी कोनी कह सकता, लेकिन हाँ, जड़े तक मैं तमन्ना ने जानू हूँ, वा इसा गलत काम कद्दे भी कोनी करे। ले तो फिर, तू 6 महीना जित रह्या, किस हाल में रह्या, क्यूकर रह्या, सारी रामगाथा इसके ऊपर लिख दे। मन्ने या तमन्ना बहुत पोंचड़ी चीज लागे है। इस केस की गहराई ते जांच करनी पड़ेगी मन्ने। हाँ सर, मन्ने भी किमे इसा ए लागे है, क्योंकि जब मैं घर ना आया, मेरे सारे घर के मन्ने देख के खुश थे, पर उसके मेरे आण की जरा सी भी खुशी कोनी हुई। फराटा, यो मेरी लाइफ का सबसे दिलचस्प केस है। इसने तो सुलझा के दम ल्यूंगा। अर तू क्यूँ बैठ्या है? तू अपना काम कर। मौसा, राम राम। राम राम भाई। ठीक सो? ठीक सां भाई। मौसा, मैं या के सुणूं हूँ? ठीक सुणी है भाई, कोई मानना तो। ठीक भी सुणी है, कोई मानता भी कोनी। के मतलब मौसा? अरे तेरली भाण का ही बिराग हो रहा भाई। तमन्ना ए। ले मौसा, ये बूझ लूंगा मेरी बेबे पै तो मैं, के बात सै। हाँ भाई। हाँ तमन्ना, यो मैं के सुणन लाग रहा हूँ बेबे? जीजा जिंदा है? भाई, तेरा भी वो ही वहम हो गया जो इन सारां को हो रहा है। वो कोई बहरूपिया है, तेरा जीजा कोन्या। आए, किसे बाप की, माँ की, बाहण की आंख धोखा कुकर खा सके है? चल, बाई चांस धोखा खा भी जा, सेम शकल कुकर हो सके है? वाए चाल है, वाए चलण है, वाए आवाज है। भाई। या कोनी मानना चाहिए, भगवान उतर के आ जाओ। बाबू, मानण की बात मानी जाया करे, पर थम तो खामखा की जिद्दी बांध के बैठे हो। बेटी, जिद्दी बांध रही है तू, हम तो सारे मान रहे हाँ। मन्ने तो इतना बेरा है बाबू, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा, पुलिस अपना आप देख लेगी। ठीक सै बेटी, तन्ने तो म्हारी बेइज्जती करवाणी है। एक बार तेरी मौसी, राटे के मामा चोट लागी थी, न्यू कही थी रात रात मिल के आऊंगी, उड़े जाके बैठ गई। कौन? ये फोन पे के बताऊं, के चाल रहा घर में? फिर आज आ जाएगी मौसा, रोला नहीं करया करें। अरे भाई, भड़क इतनी हो रही है, बिना बात थाने के चक्कर काटने पड़ेंगे। मौसा, तू छो ना ठावे, इतने मामला नहीं सुलझेगा ना, मैं याड़े रहूंगा। मामला तो सुलझा पड़्या भाई, जै तेरी बेबे मान जा तो। या भी मान जाएगी, होक्का भर ल्याओगे। लिया, मार लेंगे दो घूंट। तमन्ना जी, आपने ऐसा क्यों लगे है कि वो आपका पति कोनी? जी, एक तो उस व्यक्ति की आवाज़ मेरा पति तै कोनी मिलती और उसके हाव भाव भी अलग हैं। और फिर मैं उन चीज़ां ने क्यूकर भूल सकूँ हूँ जो हर रोज़ मैं उसने दिया करती? वो कड़ा, वा घड़ी जो उसके पास मिले थे। उसने मेरे तै 5 साल पुराना बण्योड़ा ड्राइविंग लाइसेंस दिखाया है, जो कि नू साबित करण लाग रहा है कि वो फराटा है। पक्का सबूत ले रहा है अगला। साहब जी, ये आईडी ने असली नकली किस तरह बने है, मेरा तो फालतू आपने बेरा है। होण ने तो किमे हो सके है प्यारे, और असली की नकली की पहचान करना हम अच्छी तरह जाणां हां। चलो छोड़ो सारी बातां ने, जो मैंने आपका कागज मंगाए थे उस केस से संबंधित कागज ले आए? हाँ जी, ल्याई हूँ। तमन्ना मैडम, इसमें तो साफ साफ लिख रख्या है कि आपकी पति की बॉडी पूरी तरह जल चुकी थी। आपने उसकी पहचान सिर्फ और सिर्फ घड़ी और कड़ा तै करी है। जी, या बात तो मैं आपने पहले ही बता चुकी हूँ, फिर बार बार यो सवाल क्यों? बेटा, छोड़ दे इस जिद ने। अर सारे सबूत चीख चीख के कहण लाग रहे, वो फराटा ए है, फिर तू क्यां तै कोनी मानदी? देखो अंकल जी, इब मेरे धोरै एक सीधा और सरल रास्ता है, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। के जी? वो है डीएनए टेस्ट। तमन्ना बेटा। हाँ बाबू, सांच ने के आंच है जी, बताओ कब करवाणा है, मैं तैयार हूँ। तमन्ना जी, मैं आप तै फिर आखिरी बार पूछ रहा हूँ, आपने कोई दिक्कत तो नहीं है? ना ना, मन्ने कोई दिक्कत कोन्या। सच निकालण खातर आपने जो कार्रवाई करनी है, वा करो। चलो ठीक है जी, मैं अपने सीनियर तै बातचीत करके आपने टाइम बता दूंगा कि आपका डीएनए टेस्ट कब करवाना है। ए मौसी, मैं तो तन्ने बुलाण आऊँ था। के बात होगी? बात क्या होगी, मेरा मौसा का फोन आया था खेत में तै। हाँ। अर चा मंगावे है। अरे चाह तो फिर तेरी बेबे पै बनवा लेंदा, आड़ै आया भाज्या तू। ए मौसी, उसका सिर दुखै था, पाटा बांधी खाट में पड़गी, अर दीवा घर नै थी कोनी, जब उरै आया हूँ मैं तो। अच्छा ठीक सै, तो मैं बना दूंगी चाल कै नै। न्यू बता, थाना में गए थे, उड़ै के रह्या? ओ, के था मौसी, इंस्पेक्टर नै न्यू कही है, एक टेस्ट कराओ, फिर आगे की कार्रवाई करांगे। टेस्ट? वो क्या करे भाई? ए मौसी, वो डीएनए टेस्ट होवै है। इब यो डीएनए के, आगी नई बीमारी? ए मौसी, यो टेस्ट इसा होवै है, जिस तै न्यू बेरा पड़ जे, यो किसका भाई है, किसका बेटा, किसका छोरा। अच्छा रे, इसे इसे भी टेस्ट होवै हैं? और के मौसी, तेरा सर का बाल पाड़ के ले जाऊं ना, और इसका टेस्ट करवा लूं, न्यू बता देंगे फलाणा की माँ सै। या तो मन्नै इब सुणी है भाई, पहली बार। ए मौसी, साइंस नै बहुत तरक्की कर ली, अर दुनिया चांद पर जा ली, अर तू ही होता थोड़ा ठाई हांडी जाइए बटोड़िया में। भाई ठीक सै रे, म्हारा तो हो गया गुजारा, न्यू ए चाल्या जागा म्हारा तो। चाल, ओ तेरा मौसा चा की बाट देखता होगा। रुको, कौन है आई? तू क्यों आया अड़ै? तेरे तै मना करी थी ना, ना आइए। मन्नै तेरे तै बात करनी है। इब उरै गली में तमाशा बनाओगी, अक भीतर बैठ के कर ल्यां। पिया बिन रहा न जाए, पिया बिन रहा न जाए। तारे गिन गिन जागूं, हाँ, रतियां कैसे बिताऊं है, पिया बिन रहा न जाए है, पिया बिन रहा न जाए। यार, तू क्यों करण लाग रही है ये सब? तू तो जान है मेरी। के कर दिया मन्नै? तू नू क्यूकर बोलै है? के हक सै तेरा? हक की बात करे तमन्ना? यार, 7 साल हो लिए ब्याह नै, कट्ठे रहे हाँ, एक लड़की है अपने, इब के बच गया दोनों के बीच में? देख, तेरे तै कई बार बता दी है, हाथ जोड़ू हूँ, दूर रहा कर मेरे तै, मन्नै तू अच्छा ना लागता। तो तू हाथ क्यों जोड़े है? मेरे ऊपर तो तेरा हक है यार। तेरे तै बता दी, समझ में कोनी आंदी के? तमन्ना यार, किसी बात करण लाग। तू अपनी औकात में रह, तेरे तै कई बार बता दी है। यार, मेरी तो औकात है तू है, तेरे बिना है के मेरे धोरै? तमन्ना। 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 ओए, तेरे तै न्यू कही थी ना, इस घर तै दूर रहिए। साहब, मैं तो बस न्यू पूछण आया था, तमन्ना मेरे गैल इसा क्यों करण लाग रही है? तमन्ना है कड़ै? दिख तो ना रही। भीतर है। तमन्ना मैडम, मैं इंस्पेक्टर सुमित, गेट खोलो। आप ठीक तो हो ना? ना, यो मेरे साथ जोर जबरदस्ती करण लाग रहा है। अच्छा रे, तेरे तै कही थी ना मन्नै, हैं? कही थी ना कि घर तै दूर रहिए, और फिर ऊपर तै जोर जबरदस्ती करे तू। साहब, मेरा घर है, जद सोचा जा आऊं, पर मेरे तो अपने अपने कोनी। तो तेरे तै या बात हिंदी में समझाई थी ना मन्नै कि इस घर तै दूर रहना है जब तक यो केस सोल्हा हो जा। ठीक है साहब, गलती होगी मेरे तै, आगे ध्यान रखूंगा। के बोल्या? आगे तै ध्यान रखूंगा? आगे तो मैं तन्नै मौका दूंगा जब ना। तेरे तै समझाई थी मन्नै कि मैं कौन सूं, पर तेरे समझ में ना आई। साहब, गलती होगी, मन्नै माफ कर दो। जो तन्नै करया है ना, वो माफी लायक कोनी, गुनाह है। मैडम, एक काम करो, इसके खिलाफ छेड़खानी का मुकदमा दर्ज करवाओ, इसनै फिर दिखाऊंगा मैं कि मैं के चीज सूं। मैं तो जी लाचार लुगाई हूँ, कित कोर्टां में धक्के खांदी हांडूंगी। आप इस बदमाश का इसा इलाज कर दो कि यो दोबारा मेरे घर में पाँव ना रखे। तमन्ना, कद पिछाणेगी? इब भी बदमाश बोले है। ओए, तेरे तै जितना बोल्या जा ना, उतना कर तू। इस गैल कोई रिश्ते नाते नहीं, समझ में आ गई? चल इब। देखो मैडम, जो भी कोई दिक्कत परेशानी हो ना, एक बार आप घंटी मार दियो, मैं तैयार पाऊंगा, ठीक है? ठीक है जी। बाकी साहब, आपका किस तरह आणा होया? ओहो, इसके चक्कर में जो मेन मुद्दा था, वो तो भूल गया। मन्ने डीएनए टेस्ट की परमिशन मिल गई है। कल दोपहर 2 बजे आऊँगा अपने बंदे के साथ। सारे घरक्यां ने कह दियो, तैयार पावें। ठीक है जी, कोई दिक्कत कोन्या, सारे अड़े ही पावेंगे। ठीक है, तो इब मैं चालूँ हूँ। बेबे, ये तो मेरे समझ में कोनी आ रही, या रामकहानी कुकर सुलझ जाएगी, यो सै के ना? भाई, भगवान पर भरोसा राख, यो झूठा है अर इसकी सच्चाई सामने आवेगी। बेरा ना के प्लानिंग कर के आ रहा है अड़े। हेलो। हाँ मैडम। हाँ जनाब। वो डीएनए रिपोर्ट आ गई है। रिपोर्ट आ गई? क्या है रिपोर्ट में? वो तो आप थाने में आ जाओ, मिलकर बैठ के बताऊंगा मैं। ठीक है जनाब। ठीक है, आज आ जाओ। ठीक है भाई। हाँ बेबे। रिपोर्ट आ गई और थाना में बुलाए हैं। फिर चाल पड़ांगे, क्यों डरन लाग रही है तू? हाँ, तो डरना के बात सै, मैं तो चाहूँ हूँ, बढ़िया है। सच्चाई जितनी जल्दी सामने आवे ना, उतना ही सही रहेगा और उतना ही जल्दी वो घर तै बाहर जाएगा। बस, चल तो फिर। हाँ, चल। साहब, के रह्या, के आया रिपोर्ट में? सब्र करो, सब्र करो, फराटा ने भी तो आ जाण दो। दोनों पार्टियां ने बैठा के फिर बताऊंगा। साहब, के बेरा वो कब आओगा? आपने उससे जल्दी आण की कोन्या कही के? भाभी चिंता ना करे, यो आ लिया भाई। आ गया भाई फराटा, थारी डीएनए रिपोर्ट आ गई है। साहब, क्या आया रिपोर्ट में? हो गया ना इस बेरुपये का पर्दाफाश? तमन्ना जी, पर्दाफाश तो आपां इस केस का कर रहे थे, लेकिन हो किसी और बात का गया। क्यों, इसा क्या हो गया जी? डीएनए रिपोर्ट तै या चीज तो साबित होगी, जो शख्स मेरे सामने खड़्या है, यो फराटा है। पर जो दूसरी बात बताऊंगा ना, वा बात सुन के आपके पैरां तळा तै जमीन खिसक जाएगी। इसी के बात होगी सर, दिल की धड़कन तेज होण लाग रही है। जो बात सै वा साफ साफ बताओगे? दिव्या का और फराटा का डीएनए एक है, लेकिन फराटा का और कोमल का डीएनए मैच ना होया। के बकवास करण लाग रहे हो साहब? जरूर लैब में कोई गड़बड़ हुई है। जब मेरा करेक्टर पे उंगली ठाण की कोशिश करी ना, तो मैं आप पे केस कर दूंगी। मैडम जी, कोर्टां का तो म्हारा दिन रात का काम है। केस का साथ मन्ने कोई दिक्कत कोनी, दिक्कत आपको होगी, चक्कर आपके कटेंगे कोर्टां में। मेरे इब समझ में आ गई, या भाई ने क्यों ना पिछाणे थी। इस रिपोर्ट ने दूध का दूध, पाणी का पाणी कर दिया। भाभी, खोट तो तेरे में था। दिव्या, मेरा खोट? साहब जी, इब मैं अपने घर ने तो रह सकूं ना? हाँ, हाँ, जा सके है, तेरा पूरा हक सै, लेकिन तमन्ना गैल जोर जबरदस्ती की बात मेरे कानां में नहीं पड़नी चाहिए। आप इस बात की बिल्कुल भी चिंता ना करो साहब, मैं तो अपनी भाण और अपनी माँ खातर घर ने जाण लाग रहा हूँ, इसते मेरा कोई ताल्लुकात कोनी। इब मेरे मन में बहुत सवाल उठ रहे हैं कि 25 मार्च ने के होया था और वो शख्स कौन था जिसका थमने फराटा समझ के दाह संस्कार करया था? मन्ने तो के बेरा साहब, कौन गरीब मारा गया होगा, लेकिन हाँ, इतना तो पक्का है, मेरे खिलाफ बहुत गहरी साजिश रची गई है। मन्ने इब भी भरोसा कोनी इस रिपोर्ट पे। मैं कोर्ट में केस करूंगी। मन्ने भी तो बेरा पाटना चाहिए, आखिर वो शख्स कौन था और कोमल मेरी छोरी क्यों कोन्या? मैं भिवानी पुलिस तै इस केस ने दोबारा रीओपन करण खातर लेटर लिखूंगा, क्योंकि यो केस जलेबी की तरह टेढ़ा मेढ़ा हो गया और मैं इसकी तह तक जा के रहूंगा। ठीक है सर, आपने जो करना है वो करो, लेकिन मन्ने ठान ली, या रिपोर्ट झूठी है, किसे ने बदली है। ठीक है, इब आप लोग जा सको हो, अगर जरूरत पड़ी तो मैं आप लोगां ने दोबारा बुला सकूं। ए बहू, बाहर लिकड़ एक बै। हाँ माँ। माँ की बच्ची, तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरा छोरा तै बाहर काढण की? मैं तो उस दिन गाम के चली गई, तन्ने तो सब तो घरां धर ठा लिया। माँ, के हो रहा है थारे? क्यों कोन्या मानते? थारा बेटा वो कोन्या, कोन्या, कोन्या। एक बार कहवा लो चाहे लाख बार। तेरे कहे तै के हुआ है? मन्नै कोख पाड़ के जाम रख्या है, मेरा बेटा सै वो। तू कौन है राखण आली? तेरा के हक है इस घर पे? घर मेरा सै अर वो रहवैगा आड़ै। माँ, मैं इतना कुछ करण लाग रही इस घर खातर, अर फिर थम नू कहो अक तेरा के है, एक बेरुपया के कारण। सही कहूँ हूँ मैं, वो बेरुपया कोनी, मेरा बेटा सै। थमनै थारी बहू पै विश्वास कोनी, अर उस पै है। भाभी, पहले तो जो अंधविश्वास की पट्टी बंध रही है ना, इसनै खोल दे, जद विश्वास होगा हमनै। इसका विश्वास हो चाहे ना हो, इब वो कितै ना जा। अर तेरे तै कह के गई थी ना मैं, अक तेरे मामा कै जाऊँ हूँ मैं, इसनै संभाल कर राखिए। तो माँ, इसनै पुलिसिया घर में ही बुला लिया, मेरे और बाबू की चालै फिर। तो माँ, मैं के करूँ? मेरा दिल कोन्या मानता कि वो थारा बेटा है, अर मन्नै मेरा दिल पे पूरा विश्वास है। देख ले माँ, जे इसकै जूं भी रेंगती हो तो, या तो बुद्धो माता बन रही है अपणी जान नै, अपणी चलाणी इसनै। कोई बात ना, एक बै उसनै आ जाण दे इस घर में, फिर देखूं इसनै। भेज दो जी, इब तो कई दिन हो गए, रोट कोन पुंदे मेरे पे। हाँ बेवड़ा, तन्नै शर्म आई? हैं? छोरी का के के अलम लगावै था, इब रोट पो अर खा। गलती होगी जी मेरे पे, माफ कर दो। इतना बड़ा इल्जाम लाग रहा है। इल्जाम कोन लाया जी, रोटियां ही कही थी, मेरे दोस्त खातर घाल दो, वा नाटगी। क्यों, दोस्त की ठेकेदारनी लाग रही है या? घणा स्याणा ना बणै, छोरी नै सारी बात बता दी। अरे बेशरम, दूसरे की बहू बणावैगा छोरी नै। डूब के मर जा, इसे दिन खातर ले गया था के? बात इसी है जी, वो दिन दारू पी रहा था घणी, अर मेरे मुंह तै लिकड़ गई। फिर यो मूत पी कै तू उल्टा सीधा बोलै है, ढंग तै क्यों ना रहवै? तो मैं कहण लाग रहा जी, आगे तो मैं ढंग तै रहूंगा। कोनी घालां हम। क्यां तै कोनी घालो जी? दारू तै सार ले तू। मैं छोड़ दूंगा दारू, कोनी पीऊं। इब भी पी रहा है तू, के भरोसा करां तेरा? इसी तो इन्नै 20 बार कसम खा ली। तो मैं हाथ जोड़न लाग रहा जी, मन्नै गलती करी थी तो इब के थारे पैरां में पड़ जाऊं। रस्सी जलगी, पर बळ नी लिकड़्या। देख ले, इब भी न्यू ऐंठ में सै। तो इब तो थारा फराटा भी आ गया, घर खुल गया थारा, दिक्कत के? फराटा आ गया तो के बात होगी? तो दिक्कत के है थारा घालण में? कोनी घालां हम। एक तो ऊंची आवाज में बात ना करे, जमाई सै तू आड़ै का। जद घालनी नहीं थी तो आड़े रख दे, क्यों ब्याहे थे उसनै? इसकै पाड़ दे ना दो चार, भाज जा आड़ै तै यो। पिट कै जागा कि न्यू चल्या जागा? हम न्यू सोचां हां, न्यू कह देंगे जमाई पै हाथ ठा दिया लोग। तेरै तो इज्जत कोनी, म्हारी भी क्यों उड़ावै आड़ै आके? थारै इज्जत कोनी, जद तो आड़ै बिठा राखी है। सुधर के दिखा एक बार, घर नै छोड़ के आऊंगा उड़ै। तो सुधरण तो लाग रहा, कहण लाग रहा, कोनी पीऊंगा दारू आगे तै। बेटी किसे की घरां कोनी खटाई सै, जो दुखिया बेटी हो ना, वाए बैठाई जा सै। तन्नै तो न्यू और सोचनी चाहिए। सह दो इसनै, ठीक, आड़ै बिठाण की खातर। क्यों देण दे सै हमनै? ढंग तै राखी, जब मेरा बारणा फटक लेण दियो तो। तो घाल दो, मैं कहण लाग रहा। दांव रहगी उड़ै। किस आदमी है, कम तै कम न्यू सोचनी चाहिए। थारे रिश्तेदारां में के बीत रही है, पुलिस थाने हो रहे है, साथ दूं, ले जाऊंगा मैं तो। एक बात बताओ जी, म्हारे घर नै कोई काम है कोनी? थारे घर नै काम सै, पर कोनी घालां हम। हाथ जुड़वा ले, इब चल्या जा, जा। जा। मैं तो बिना ले कोन जाऊं जी, लेके जाऊंगा। घालां हम भी कोनी छोरी नै। रोटी खाओ, चाह पाणी पियो, छोरी नै कोनी घालां। ठीक सै, थारी टूम नै थारे धोरै राखियो, चार पांच बण जां नै, जद एक नै घाल दियो। हाँ, चल तो। बण जाएंगी तो घाल घाल के आओगे, मैं लेण कोनी आऊं। हाँ, ठीक सै, घाल देंगे। जा ना आगे नै तू, तेरे बरगे घणे देखां सां। छोरी की जिंदगी खराब होगी। भाई तू अर आड़ै यो के हाल बणा रखा तन्नै? तेरी भाभी का करया धरया बेबे सारा, के बताऊं? क्यों, अब फेर के कर दिया उसनै? उस पुलिस आला तै मिलके उसनै मेरी देही तुड़वा दी। के? भाभी नै? उसकी हिम्मत क्यूकर होगी? मैं उसनै छोड़ूं कोनी। ना दिव्या, जोश में होश नहीं खोया करै। मैं तन्नै बताऊं, मेरे खिलाफ बहुत गहरी साजिश चाल रही है। तन्नै तो इब शांत रह के अर उस घर में नू पता लगाणा है, या साजिश करणिया कौन है। किसी साजिश भाई? मैं तो समझी कोन्या। दिव्या, जन्म देण आली माँ नै पिछाण लिया, पाळण आले बाप नै पिछाण लिया, और तो और तन्नै भी पिछाण लिया मैं। अरे 5 साल की छोरी है मेरी, वा भी पिछाण गई। लेकिन जिस औरत गैली मैंने जिंदगी के अपने 7 साल गुजार दिए, वा पहचानन तै नाटण लाग रही है। इब तू ए बता, या साजिश नहीं तो के है? तन्नै इब उस घर में रह के बस यो ही पता लगाणा है, या साजिश कर कौन रहा है। ठीक सै भाई, मेरे समझ में आ गई। अब जिस ढाल तू कहोगा ना, उस्से ढाल करूंगी मैं। और देख, उस्से घर में उस्से की गैल रह के प्यार प्यार में उसका जीना हराम मैं करूंगी, उसने चैन की नींद मैं सोण दूंगी। ठीक है बेबे, तू जो भी करे, थोड़ा ध्यान तै करिए। उसने इस बात की भनक भी नहीं लागनी चाहिए अक यो तेरा मेरा करया धरया है। ठीक सै भाई, तू चिंता ना करे, तन्नै अपनी बेबे पे इतना तो विश्वास होगा। अर इब जाऊं घर ने, ना तो महारानी 70 सवाल खड़े कर देगी। ठीक है बेबे, जा। और अपना ध्यान रखिए। ध्यान में है। और कल थाना में मुलाकात होगी अपनी, डीएनए टेस्ट होना है। ठीक सै। ठीक। राम राम जी सारयां नै। तो मैं उम्मीद करूँ थाम सारे ठीक होगे। तो एपिसोड किसाक लाग्या, कमेंट करके जरूर बताइयो। और भाई जो अपने नए व्यूअर्स हैं उन तै गुजारिश है, अपने चैनल नै सब्सक्राइब कर लो, और जो पुराने हैं उन तै तो किमे कहने की जरूरत है ही कोनी। वीडियो नै लाइक करियो, शेयर करियो और फीडबैक जरूर दियो, थमने के कमी लागी, के नहीं लागी, या फिर आप ही ठीक चाल रहे हाँ। तो अपना साथ बनाई रखियो, मिलां हाँ आप ही अगले एपिसोड में।